सोनो शहबाज कलंदर छा नालो वरतू शहबाज कलंदर कदे वक्त अचे त पुछजो मुखो नालो छाहे जो उस्मान मरवंदी नालो छाहे उस्मान मरवंदी गालायो हर अल्लाह जे कामिल वली जे मुआमिले में राज रखल हुंदो आ दुनिया का पुछो जेके सुने उस्मान जे नाले को चिड़ था कन उन्हन के जो मुसलमान चिड़ न कलंदर जे नगरी में वेठो रात नी कलंदर जो नंगर खाई रहो हां पर निहार उन कलंदर जो नालो छाहे जो उस्मान जो नालो छाहे उस्मान ओ सुनो कलंदर कदे बुधाइंदो मई उन जो कलंदर लकब छो पियो शहबाज लकब छो पियो लाल लकब छो पियो लाल छाजे करे थियो कलंदर छाजे करे थियो शहबाज छाजे करे सदियो वक्त आयो बुधाइंदो मैं अज हिकड़ी गाल तो कया हिकड़े दी कलंदर सुनो पांजे रमज में वने पयो अग्या हिकड़ो रिछन के नचाण वारो फकीर बीठो हो केर रिछन के ढीबिकीअ ते नचाइण वारो फकीर बीठो हो गोठ जे ॿाहिरो ढीबिकी वजाए रिछ खे पियो नचाए ॿारड़ा वॾड़ा मज़ाक में बीठा हुया जीअं जो माण्हुनि जी सुणे लाल कलंदर ते नज़र पई एक बे के चवण लगा लाल सुनो अची वयो आ कलंदर बादशाह अची वयो फकीर के छडे करे सबई डोड़न लगा फकीर जी महफिल टुटी वई फकीर के कावड़ आई सबई सुने कलंदर शहबाज सा मिलन लगा कचहरियों गण लगा हाल ओरन लगा फकीर के दुख थियो फकीर के कावड़ आई उन गोदड़ियों पे रखियो पांजे रिछ के मुजा दोस्त वण जे पन सा या काठी सा बधी करे सिधो कलंदर दे आयो निहारी त सुने कलंदर भी निहारियो सुने बादशाह कलंदर निहारियो निहारे सुने कलंदर के फकीर तो चवे त हे मानू चवन था त तू कलंदर सुने बादशाह उस्मान मरवंदी लाल शहबाज कलंदर मुर्गी फरमायो अल्हम्दुलिल्लाह मां कलंदर आया तवज्जो कजो उन फकीर निहारे चयो जे कदे तू कलंदर ही असा में फकीर तो चवे असा में त कलंदर आमहन सोने उस्मान मरवंदी लाल साईं निहारे पूछो तवा में आम की कलंदर जी मां भी कलंदर हां फकीर तो चवे जे तो मां भी कलंदर मुझे खानदान में अलाए केतरा कलंदर सोने उस्मान मरवंदी शहबाज लाल सोने निहारे मुर्गी पूछो तवा वट कलंदर कंखे चवंदा हो उन फकीर जवाब दिनो जेको ढी बिकी वजाए जानवर के नचाए माण्हुनि जो तवज्जो हासिल कंदो आ असा त उन के कलंदर चवंदा हो असा त ढीबिकीअ जे इशारे ते हेड़े खतरनाक जानवर के भी नचाईंदा हो जेकॾहिं तू कलंदर हई त तू भी कुछ करे ॾेखार लाल सोने के तो ढीबिकी और फकीर चैलेंज करे वाह सोना लाल कलंदर वाह सुना उस्मान मरवंदी मुर्गी फरमायो अच्छा हाने तू पांजो खेल मुखे देखार त मां दिसा उते भी ढीबी के ही कई त रिछ में हरकत आई रिछ उभो थियण लगो निशारो करे त नचण लगो इशारो करे वे हुत वेहण लगो सुणे कलंदर फरमायो हाने वण जे हिन पासे ओ फकीर पांजे रिछ या भोलड़ी के बधी लाल सुनो हिन पासे बीठो आ पाण फरमायो चङो हाने रिछ के बधी करे जरा हेदे त चुत मां भी बुधाई त कलंदर छाखे चइबो आ जे ता जो बबुर जो वण या हे लिम जो वण लड़कियो पयो आ न टारी ये काठी लड़की पई हुई ओ फकीर भी हेठ कंधो करे जिए मुझा दोस्त अजीज उन वण जे हेठा लग्यो लाल निहारे तो पियो हो जिए वण जे हेठा लग्यो फकीर गुम थी वयो फकीर गुम थी वयो
जेके गुलाम वेठा हुया सोने कलंदर शहबाज उन्हनि सां कचहरी करण शुरू कई उन्हनि ने रूहानी निगाह कई त हिन ॾांहुं तवज्जो हटी वञे सभिनी जो तवज्जो हटी वियो वरी लाल सोने सां कचहरियूं करण लगा कचहरी हली रही आहे मुंहिंजा दोस्त कलाक हिकिड़ो गुज़रियो घणो हिकिड़ो कलाक गुज़रियो त हमराह हिनहू अचे थो पियो दाहूं कंदो थो पियो अचे त सोने लाल साईं निहारियो जीअं जो निहारियो अचे कदमनि में किरी पियो सोने लाल पुछियो ॾे ख़बर छा हाल आहे हाणे चओ थो न फ़क़ीर जो हाल ॿुधायां चओ त अॻिते हली ॻाल्हि बयान कयां ॿुधायो फ़क़ीर हाल कहिड़ो कयो फ़क़ीर जवाब ॾिनो ओ सोना कलंदर जीअं तव्हां सजड़ो कयो जीअं हिन काठीअ जे हेठों मां किरास कयो मुंहिंजी ज़िंदगी बदिलजी वई दुनिया बदिलजी वई इलाइक़ो बदिलजी वियो मां काठीअ जे हेठों लंघी हीअं थियुसि हिकिड़े दरिया जे किनारे पुॼी वियुसि हेॾे होॾे निहारियुमि न तव्हां नज़र आयो न मुंहिंजो रिछ न हे माण्हू नज़र आया दरिया किनारे पहुची वियुसि 5 मिंट गुज़रिया ॾिठमि हेॾा शींहुं थो पियो अचे ॾिठमि त शींहुं मूंखे खाईंदो घिड़ा दरिया जे अंदरि जीअं दरिया जे अंदरि घिड़ियुसि उहो दरिया जीअं पार थी हुन पासे वियुसि पोइ हिते निहारियुमि त शींहुं नज़र कोन आयो जीअं दरिया मां निकिरी ॿाहिरि थियुसि पाण ॾे जो निहारियां त लटा सुकाया जीअं जो कमीज़ लाहिया ॾिसां त हुन भर मर्द हुयुसि हिन पासे माई थी वियो हा सभु टपड़ बदिलजी विया जीअं पाण खे ॾिठुमि माई थी वियो हा यकदम कमीज़ पातम हेॾे होॾे निहारियमि मुल्क अजीब लॻो पियो आहे ज़मानो अजीब इलाइक़ो अजीब पंहिंजे पाण खे ॾिसां ही मूंखे छा थी वियो आहे आहियां त साॻियो लेकिन मुंहिंजो सॼो सिस्टम तब्दील थी वियो आहे हाणे हया वखो वेही रहियुसि कुझु मिंट गुज़रिया हिकिड़ो बकरार बकरियूं काहे आयो दिलि में सोचियुमि त हिनखे अपील थो कयां हाणे माई थी वियसि त अपील थी कयां त मूंखे ढक ॾे जीअं मूंखे ॾिठे ॾिसणा चई वाह मुंहिंजी अम्मा अॼु सुबुह साण दुआ कई बच्चा झंग में तोखे रब कुंवार ॾींदो अॼु रब मूंखे झंग में कुंवार ॾेई छॾी आहे हिन चयो कुंवार ॾेई छॾी आहे हुन बि रज़ा सां चयो त ठीकु आहे मूंखे बि ज़रूरत ही मां बि हिते अणवाक़ुफ़ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उन बकरार सां गॾिजी वेंदी आहे उते शादीअ जो मामिलो थींदो आहे शादी थी वेंदी आहे औलाद थींदो आहे बचड़ा जमंदा आहिनि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ खोड़ अरसो गुज़री वेंदो आहे अरसे गुज़रण खां बाद हिकिड़ो दफ़ो मुड़ुसु चवंदो आहे हल त हली भला दरिया जे किनारे चकरणो ॾेई अचो उन दरिया जे किनारे ईंदा आहिनि मुड़ुसु चवंदो आहे पहिरीं औरत आहीं तूं दरिया में लह ओथो मां लहा जीअं जो ही दरिया में खिड़ंदी आहे मुंहिंजा दोस्त निहारे त मुड़ुसु कोन्हे को वरी हुन पासे ॾिसे त वसंदी आहे जीअं दरिया जे हुन कपर ते पहुती ॾिठई त वरी हेॾा शींहुं थो अचे बविखूं जो खयई ॾिसे त सोणे कलंदर सां माण्हू बीठा न मां ते पहुची वियो हा सोणे कलंदर पुछियुसि ॾे ख़बर तो वारी कलंदरी त मूं ॾिठी भला असां वारी कलंदरी तो ॾिठी दाह करे चई सोना वो तो मुखों केर पुछे माण्हू जो फ़क़ीर ॾिस रिछ बि ॿधो पियो आहे डीबी बि पई आहे सिस्टम सॼो पियो आहे ओॾो वलर बचर जा ॼणे वरी अचे कलंदर वटि पहुती आहे ऐं मुंहिंजा दोस्त अल्लाह वारनि खे मुंहिंजे रब्बे ज़ुल जलाल जे तरफ़ खां एतिरी ताक़त ॾिनल हूंदी आहे जो उन्हनि जे आॾो माण्हू जे आॾो 100 साल गुज़री वेंदा आहिनि लेकिन ज़माने में कुझु मिंट हूंदा आहिनि जेतिरा